बाप रे बाप। इश्क किया था हमने भी, हम भी रातों को जागे थे। था कोई शख्स जिसके पीछे हम नंगे पांव भागे थे। सुनिए कि हसरत है सिर्फ तुझे पाने की, हसरत है सिर्फ तुझे पाने की, और कोई ख्वाहिश नहीं है इस दीवाने की। अरे सोचता हूँ शिकायत करूँ ऊपर वाले से, क्या जरूरत थी आपको इतनी खूबसूरत बनाने की। गंगा तट पे घटना घटा, घटना थी गंभीर। गंगा तट पे घटना घटा, घटना थी गंभीर। और तुलसीदास ने लड़की छेड़ी, फंस गए कबीर। इसलिए ज्यादा हल्ला नहीं करना है, शांति बनाए रखना। सुनिए सुनिए कि डाल टूटने से पहले छिटकती जरूर है, डाल टूटने से पहले छिटकती जरूर है, और लड़की पटने से पहले हिचकती जरूर है। सही बात है। जे आपन रहे सनम दूसरा के दीवाना भइल बा। नया यार से याराना भइल बा कि नया यार से सनम दूसरा के दीवाना भइल बा। सनम दूसरा के दीवाना भइल बा। सब ख्याल बहो, रुबला से अखियाँ लाल बहो। सब ख्याल बहो, रुबला से अखियाँ लाल बहो। जिरापन रहे बेगाना भइल बा, आपन रहे बेगाना भइल बा। सनम दूसरा के दीवाना भइल बा। सनम दूसरा के दीवाना। उड़ते बादल से पूछो, बहते नदियों से पूछो, उड़ते बादल से पूछो, बहते नदियों से पूछो, इन हवाओं से पूछो, इन घटाओं से पूछो, सबको पता है तेरा नाम। ओ सबको पता है तेरा नाम। कि दिल में रहे वाला, धड़कन में रहे वाला इतना बदल जाए कि हमारा नजर से गिर जाए। कब ना सोच ले रहे लड़की के भाव, लड़की कहत कब सोच ले ना रहा ना बदल जाए। धड़कन में रहे वाला से निकल जाए। से निकल
गो थोड़े रहे 10 गो हमरा दूसरा से पता लागे क्यों कहाँ जाता रे केकरा से ना, ना, सही बात बा। का करत रे लड़की के भाव बता अरे बाबा 4-5 गो छुप छुप के हमरा से उछल करत रहे दूसरे से जाने दूसरा के कॉल करत रहे छुप छुप के हमरा से उछल करत रहे दूसरे से जाने दूसरा कॉल करत रहे जहरिया जमाना के ताना भइल जहरिया जमाना के ताना भइल सनम दोसरा के दीवाना भइल बा सनम दोसरा दीवाना भइल बा नया यार से याराना भइल बा नया यार से अब याराना भइल बा सनम दोसरा के दीवाना भइल ओ सनम दोसरा के दीवाना भइल बा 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 जब